के रे, थू मारो प्यारो सेलो है। हाँ। अन थारी बात क्यों नी पूछूं, मैं काले पूछ न आऊं। अरे। नारद भगवान गया विष्णु भगवान कने। खमा। विष्णु भगवान के बापजी, मृत्यु लोक में एक मारो प्यारो सेलो है। अरे। उणने बापजी औलाद है कोनी। अरे। तो विष्णु भगवान के भाई, इणो खातो आपणे कने है कोनी। तो किणने कने? अरे। वो तो बेदाता कने। खमा। तो के बुलाओ बेदाता ने। अरे। बेदाता ने बुलाया, बेदाता आपरा चोपड़ा देखिया। अरे। बेदाता कह्यो कि उण मृत्यु लोक रे हेठ रे किस्मत में लिख्योड़ो बेटो है कोनी। भगवान नारद बीजे दिन गया, हेठ रे घरे गया। अरे। हेठ राजी होयो। खमा। कि आज तो मारे बात पूछने आया। अरे। के बापजी, मारे थे बात पूछी? पूछी। के भाई पूछियो, पण थारी किस्मत में बेटो लिख्योड़ो है कोनी। सेठ देखियो, पूर्व जन्म में एड़ा ही कर्म करिया, भगवान ने दियो कोनी बेटो। अरे। कोई बात नी, हमें तो माळा फेरो, मोटे मणियों री माळा लीधी। अरे। सुबह शाम भगवान री आराध करे। करे। और नारद भगवान बैकुंठपुरी में गया है। अरे। अन माह पोह रो महीनो। खमा। मूसलधार बरसात बरे। अरे। अन माह रे महीने बरसात वे उणने कहूं को? मावठो। मावठो। ते दिनों मूसलधार बरसात पड़े तो गांव रे बारे भाकर री खड़ा में। अरे। महाराज री कुटिया बणियोड़ी। खमा। घास फूस री। अरे। देखो वो धूणो ही पाणी हूं भरीज गयो ने कुटिया में पूरो पाणी समियो, देखो पूरो पाणी पाणी हो गयो। अरे। आधी रात रो टाइम में महाराज ने चिलम री बायड़ आई। खमा। ये संत महात्मा कोई गांजे री, सरस री, चिलमो पिए ने। हाँ। संतों ने चिलम प्यारी वे। अरे। आपणे देखा देख नी बणनो, 60 हाथ रो खाडो। खाडो। आ तो संतों ने सोवे। खमा। संतों रे तो चिलम भरियोड़ी पड़ी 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 गुड़े नी। अरे। आपणे लुगाई खत्म वो महाराज रे चिलम गुड़ो बराबर है। अरे। इतरी महाराज चिलम प्यारी वे। खमा। महाराज ने चिलम री बायड़ आई। अरे। हमें उण हेर रे मों फरे के एक थेपड़ी दे तो एक बेटो, दो थेपड़ी दे तो दो बेटा। तो जिणने तृष्णा लागोड़ी वे। अरे। उणने कदी रात रो नींद आवे कोनी। हेठोणी नींद नी आवे। अरे। हेठोणी हेठों ने जान कह्यो कि देखो बारे कुण गली में हेला करे, एक थेपड़ी दे तो एक बेटो, दो थेपड़ी दे तो दो बेटा। उण टाइम हेठ के बोली बोली हू जा। हाँ। भगवान नारद परा पूछने आया है, भळे बेटा देवण वाला कुण है? अरे। तो के बापजी ऊभा है कोई बापजी। हाँ। अरे बाबों कने कहूं से मोने बेटा दे दे। अरे। उण टाइम हेठोणी कह्यो, हेठों खर्चो कहूं लागे? लागे। मारे दो थेपड़ियों रा पिंडा रखियोड़ा। अरे मोटा मोटा। थेपड़ी एक दो देणी के थारो जीव नी रहे तो जा दे न आ। अरे। हेठोणी गी, दो थेपड़ियों दीनी महाराज ने। खमा। महाराज री दिल हूं आशीष लागी, जा बेटा। अरे। आज हूं नमे महीने थारी दो गीगिया वे। वे। संतों रा वचन कदी खाली जावे को। अरे रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। अन आशीष लागे। अरे। वा ई दिल हूं लागे। खमा। अन कोई हाय लागे। अरे। वा ई दिल हूं लागे। हाय बड़ी गरीब की कबहूं निष्फल जाय। जाय। अरे मुए बकरे की खाल से लोहा ई भस्म हो जाए। हो जाए। महाराज री दिल हूं आशीष लागी। अरे। नमे महीने उण हेठोणी रे बेळो होयो, बेळो दो गीगिया। खमा। हमें हेठों उठे कमी कानी। अरे। होने रा पालणा। खमा। रेशम री डोरियों। डोरियों। हेठोणी बीच में बैठी। अरे।